अरे बड़की आ सुना तारे कोई है ने भी हम छिरा तन धोरी चाय वाला लेके हम गई चाय आवा के मुंह मारो धरे न चाय बाद में भी सेराय दे चाय बताओ तो घर में हाथ जरूर कहनी है कि अरे बिहुनिया मोरौनी है ये देखो तनी बड़की के अपना भतीज पतोहिया से फोन से बतियावत रहली है। अजी वो काहे कहती जी कहां चले आ गइनी है नु त पटे फोन काट देलसिया हम अजी तो उनका हमनी के छौका तो दागत बानी जा हम छोटा के में सुननी है नु कि कहत है नु कि ते या बबुआ आवसन जनगी रहिया सन 1 महीना त जइया सन अरे वहिया से त खाना पुसी करिया से सारा जड़ जमीनिया लिख दी त का होई हमनी के रे सब दिना कोइनी सन मरमर के आज तक ले कोनो एथी ना कोनी एबर भतीज पतो के बुलावत है। अजी मम्मी जी तब का आदमी इतना खुश बना कि जाए दू हमनी के पट्टीदार बानी जाता एगो पट्टीदार के होता ना हो जाए एगो पट्टीदार के होता ना हो जाए तो अब 4-4 बीघा में हिस्सा लगवावे इहे तो हम सोचले कि हमरा 2 गो पतो बारी आतना दिन मर के गाड़ धो तनी जे 2 टाइम 3 टाइम तेल लगाव तनी जे काहे खाती इहे देख के त हम एकदम टेंशन में दौड़ले भागले आवत रहनी गैया के लेदी लगावत रहनी आ पिछुतिया बैठल भी है आ तले वही सुननी निकाले गने तम शांत होने जैसे कहने के दीदी जी तले पट देना फोन काट के लुका मन कुछ भइल बा का अतना हो सही एगो थी करत रहनी उनका मन में लागता बड़की मम्मी जी के पापा आ गइल बाटे हां आवत तरह से भतीजवा भतीजिया पोल्हावत तरह से के 4 बीघा खेतवा बाटे तब सोचत न सके कसहु जड़ जमीनिया ना मिली मत मिलू खेतवा बाधरिया मिल जाई तो रोड के जरी बाटे आज ही तो ई कुल बाजा ना बाजे देवे के हां बताई कहले बड़ी कि नहीं हम अपन हिस्सा तोनी के देही त आज अपन भाई भतीजा के दी हन त निक लागी जी एगो बात सुन नीमन से तेल पानी करसन अजी रौवा के बोल के एक बेर लगावे नहीं लेकिन उनका के 3 टाइम तेल लगावत नहीं जा उससे कोनो दिक्कत नहीं के ओकरा के नीमन से तेल पानी लगाओ से कोनो चीज कहत जन बना के दसन ओकर बाद पोल्हा के कहसन के लिखे के अगर लिख देती है साचा मन से त ठीक बा ना त 200 रुपया लगे अभी जानते नहीं कि हमरा के निमन करे आवे देवे से पहले ओकर भतीज पतो पहुंचे वाला भी कहलस यानी के पूछ के मम्मी जी से बताई ठीक बा पहले दिमाग लगावसन अगर तैयार होती है आतना ना करके मोहसन अपना देने कि जमीनिया कम से कम लिख दो आ गहना जानते पर कि कितना चढ़ रहे गहना तो हमरो से बेसी ओकरा चढ़ रहे है कि हमरा बेरा त बाबूजी मर गए रहन त ना रहे त ना चढ़ल एकरा बेरा त रहे त गहना सब धइल ही भी है कसम पर खसी के शिकार उनका के फेवरेट है तो जाते नहीं बुचिया के पापा के कह के मांगे जब हाथ तना जियान भल तो ओइ में 2-4 हजार और जियान और तब का सही कहता नहीं तियाना तकारी बताई कि रौवा के यही तरह मार भात कुछ खिया देवे नहीं लेकिन उनका के दाल भात 2 किस्म के तरकारी आज ले अब तना दिले जब से उतरल मैं 10 बरी से ले 20 करत नहीं जाए बताई तारा दिले रौवा करत नहीं फिर हम कहीं देखले बरुसन आज तक देखले हम जन चीज कुछ अगर हमरा आगे आवेला चाहे कोई देवता लिया के ओकरा आगे धर तब का जी अपन थरिया खींच के दे दी ना जेठ बड़ बाड़ी आ लइका पैका ने सब बांजे बैला बाड़ी त खाता कहियो ना सोचनी कि हमार लइका हवसन सब दिना ओकरा के देखे रखन कि तो ओकरा के करसन हमरा के लइका करे चाहे ना लेकिन ओकरा के करे पैसा लिया ना त बाद में पछताइबे करिहन ऐसे कि कबो पारला हारला हमनिए के करे ना फिर करे ना दे कोई तो यही से कहनी कि सुनी ना तो सतर्क हो जाई छोटकियो के समझा दिए जान ले आवत है छोटकियो के समझा दिए जान ले तब बुच्चे के पापा ले कह देते नहीं कि शिकार लेके हम आपको चटकारे बना के के दुआरी पर बैठ बिया हई हो मैया जब से सुननी है ना हमरा करेजा में आग लगबे करे का करी त मन करत न के जोहर माहौर देख के मुआ दी लेकिन ना हो अगर सच्चा मन से मान जाती है त ठीक बा ना माने त उहे कांड करे के पड़ी के जोहरे माहौर देख के मुआई बैठल बड़ दुआरी पर तारा फेर में लागल हां कनिया बोल हां ना हो इतना जल्दी लिखत नहीं हम हैं ए मम्मी जी हां कोनी रुक बात करतनी खसी मंगा दही मंगा दो आ काहे ने छोटकी ले तेलवा लगबै नी जी गइले लगावे त अरे तन चल गनी बहरिया बोलैली है जुलेखन बत उनके से बतियावत रहनी ना के आदत हो गइल बा जान जाई मम्मी जी जब ले तेलवा ना लगावे नी जाने त हमनिया के दहिया उल्टे दुखाए लागेला जान जाई हां ए कनिया ई त बस ये कहत रुआ दुखा तो रहत ठेउना में दर्द रहत एक न त बड़की माई के देखा नी का अच्छा हे जा बड़ू हां रे बाबू अरे अंडा का भुजिया बड़की माई खाती लेनी है ल तो अच्छा ऑमलेट बा हां ये के भुजिया बनवा दे पसंद से
बे कहले पूछले लिए ले बबुआ ये ना कहाला के ख्याल बहुत करेला दियाला जी कब पूछ के दियाला पूछ के काले होगा गजब है पापा सुनी ना कहनी कि खसी ले ले आधा किलो ना 1 किलो ले ले मम्मी जी के आधा किलो भूज के यही तरह दे देही बा आ मसाला के संगे खा ले बा आधा किलो रासा में खा ले नर बड़की माई अब आधा किलो रासा में हम खा ले हब सब कोई ना खाई अरे तो खलो खइया रसो खाई है छोरी धली माने तनी कनी 4 गो पीस उतर दे देही 4 गो पीस उतर दे देही का है कुछ प्लान बनेले बड़ू का किलो तो झरी बोधली हमारा अरे मतलब खाई वो खसी मुर्गा त ना हो जाए चिकन चीज है खसी मुर्गा के खा तनी जी भूजल भूज के तनी दिहा लोग थोड़ा भूजल खा ले बा थोड़ा बनल बनावल खा ले अब अच्छा भूजले दे दी हां भूजले दे दी भाई तनी ठीक लागेला भूजल का और ही बताओ बड़की माई कुछ चाहिए तो कहो ना ठीक बनी हम ए तू बोल ना एक बोली पतरा लिया के हम गिरा अब दे एकरा तो खसी बोल ना बनावते बड़ा त का बोली एबरा बनते बा आ जानबे करला तनी हम अच्छा से खाइला है कनिया जानते बैसन हो तो हम जानते बनी बड़की माई कनी ना कि मम्मी जी के पैरमा में दर्द रहता ले जाके सुल्तानपुरा दिखा दी ना डॉक्टर बैठा था ना तवार के तवार हां तवार के बैठा था तो कल चाहे चाकावा बुक कर दही एसी वाला गाड़ी काहे से कि गरमी लागत है एसी वाला गाड़ी बुक कर दी वही में ले जाके दिखा दिया मम्मी जी के काजी अभी काले कहनी हां काले तो ना सुनलस है दवाई के विषय में ना ना सुननी कहना तनी काम रहा तो चल गई अरे ना बड़की माई ऐसा बात नहीं है चल ना तू कौन है जब हाल बाटे ओ दिन कहनी के तो छोटकियो कलस के दीदी जी बबुआ से बोल जाए बात ठीक हो जी के करी आखिर हमनिया के ना इनकर बेटा पतो के करी गांव करी ना ना आ देखा तारू हई लवदर हई फूल गोल बा हई अरे ना बड़की माई मम्मी जी के परला हरला के करी हमनिया के ना करे के हां तब का सही बात बा ना बड़की माई और हम जनी के हल्का फुल्का बात ठीक हो जी सब ना ए मम्मी जी ठीक ना होए बबुल कनी के 12 मिस के नहवा अधिकार होवा के ना हो ठीक है तब बा ठीक बा 12 मिस के का न होइबू परसों मिसल ही रहनी हां हम तो कहते चली जी बुच्चे के पापा रो पानी गिरा दी हम मिस देता नहीं हां चलो चल रे चली बड़की माई चलो ठीक है बड़की माई कही ना जी आपन माई बड़की माई कही माई हां माई चलो मतलब ये बड़की माई काला कहते ने खाली हम बोले रही तो झनक के बोल हम बड़की माई छोटे पर लोग कहते नहीं आदत हो गेल बावरी हमर लइका फेगने के तो तोहनिए के ना अपन लइका फेगने हां तब का बटले मानी माई कही काहे के बड़की माई कहत अच्छा माई ये कह भाई सब पर दुगो पतो वैसा ना उ बड़ी एगो उनकर के हम अपन ना समझी ना छोड़ दवाई बीरो के कनिया ना ए कनिया बा तने हमर कनिया आवतिया आ तन बबुआ के भेज दो गोड़िया लेके कौन कने है जी हमर भतीज पतो ही सनुआ बो हैं कौन सा बतियाई नहीं है देखो बहुत ओकरा के हम मन ले जान ले बानी बचपने से अपन हम सनुआ का इतना पोसपाल के इतना बढ़िया से अपन बच्चा से बढ़ के हां हमारा संग छोट बड़ा खेल रहा है तो वही के ना कहते हां बबुआ देखल ही बा बस देख लेनी हम ई जे रहत रह ए जे बड़ा लगे हमारा से फोन कइला से हम ही बतियाई नहीं तनी मान ढेर दिन हो गेल देखला के मन करता आवे के कहतिया हां तनी आवे के कहतिया अब ई कारा में का को अब पोला ही कहबो कितना दिन रहइया कितना दिन आवे दो अरे आई तो का रही 6 महीना साल भर रही जी मम्मी जी अहन तो रही हां आहो तो ई पोला ही कहत रही तो रही हन आई तो रही ना वो हमार छोटे बसे पोसनी पलनी आए अपन बच्चा से बढ़ के मननी अरे वो एज के संग ही खेल कूदले है हमारा ओकर ए जानो तो नहीं खे मतलब ई बताओ बबुआ कि ना हम के हमर करनिहार बा के बा ना आगे ना इतना पीछे पगाइए तो हाल बा ऐसे काहे कहतानी जी मम्मी जी अब हमनी के पराया कह दहनी ना हां रउआ के जबले उतरल बड़ी तबले अंडा निय सेवतानी आ कैसे रउआ पराया कह देनी माने हमनी के कुछ ना हइया रउ सब भतीजा पतो भतीजा हो गई ना सब देखो हमरा कहे के मतलब ई नहीं खे तू भाई अपन पतो है बाड़ू आ उहो अपने पतो बिया मम्मी जी आज बड़ी बेकार लागल कि ओ उनका के अपन कह देनी हमनी के बेगाना कह देनी बड़ी बेकार ए कने नाराज मत होख ए बबुआ देख हमर ई कहा नाम नहीं छे हां ई का नाम बा कि उ आवतिया फोन करतिया आ देखो इतना हमके मन ले जनले बनी कि हम अच्छा त आवो तरी ठीक बता देखो तड़े ना तो तू कहत रह कि साल भर रही है तो साल भर रही के जी का करी है दादा का हो गई रहे द होया के रही जा अब साल भर है तो वही पर रोत गावत गइल हिया कि माने हमनी के बानी जाना हमनी के माने पराया है जा तो ठीक बा तो लोग 12 जा हम ई कहां कहतानी कि तो लोग ने खजा हम ई कहनी है कि तो लोग ने खजा करत ना त ठीक बा बोलाओ तू तो आयन 10 दिन घूम के चल जिहन कि साल भर आज 6 महीना का कहला ए बबुआ देखो अपना मन से ऐसे ना कहल जाला आवतिया ना तो कुछ दिन रहे दए जाए कर अच्छा ठीक है बा
ठीक बा और कुछ चाहिए तो कह जाके ले ले आओ तनी। कुछ चाहिए ना तू गाड़ी उठावा तन जाओ के लिए आवा तैयार हो गइल बिया। चल ले आवे जाई ओकरा के। हां लेके आवा। ठीक है बा रह जाते तब हम तावा हो दादा लेकिन के जब ना तब मार मान जान करत से हमरा बुझाता कि कोनो चीज बात नहीं ना कि मन में अपनी बार्ता ना हो जाले तो मन ना करे का जाने केने में बुआ बुचे चल जाला सा कम से कम रहेला सा घर द्वारा में तो माजन तो झट दुन लेके आ जाला सा हाथ छूट जाता हो जैसे आवे में गाना मारने से अभी और के बर्तन धोके बतारू हां जी दो चार को रहला तो कहानी है ना के दखाई मरचा तुरनिया देखिना मटिया लहसुन मरई में से निकल रही कने दखाई लहसुनवा मरीचवा डाल के आई टमाटरवा ये कहीं को झाड़ बोले रही लगावत रही कि 5 गो लगा देही तो हरियर हरियर तो रहे गोई रही 2-4 दिन पहले बात एकदम से भरी है पता ना छिपा बता कने नु एकरा के नु तनी खट मीठी बना दिया मीठा डाल के जानलू खट मीठिया कम हो जाई जी हमनी के घरे आके एगो मन करता कि नमक लगा के खा ले खा लो मान ला कितना बार फिर कल निकलिए जाई एक ही झाड़ में देखा हाथ ना निकल मरचवा निकलता के मरचवा आपके निकलता बोल बटले जी मम्मी जी हां त कने नु कि जे खट मीठी बना दिए को खाए के मन करता त खा लियो आ कने के का बनाइबू अभी कहले है कि लिट्टी छान का लोया उबाल के खट मीठिया कहता नहीं तो वही पे अच्छा लगे कने के छान के खाए के मन नहीं पेट दर्द देत रहत जानलू उबाल दिहा ना होई तो अच्छा आगे में पका दिया ना आगे में पका का उबालियो के छान देन तो कम है कि वही तेलावा लागी ओमे तो देखा अपना खातिर छान लिया लोग हमरा खातिर दुगो उबाल निकाल दिए जानलू कि पेट में नु अथी हमरा तेल बर्दाश्त नहीं कियो खत जानलू एही से परेशान भ रहत माथा घुमरियात रहत रे एगो बेरा घुमरिया ले कम तेल डाल के सब्जी छौक ले ना हो हम मियाज खराब रहता है कने की बर को खैली ह दीदी जी ना खैली ह खइले हन दियाई रह हां कहीं कहाँ बारी घूम दे दिया टाइम से खाए पिए के जानलू का पगलाई रहे नी मार पूछाता अपना बारे में ना सोचनी कि हां हमरा कैसे रहे के चाहिए लागल पता नहीं पीछे कनिया मान लक उनका के बरु हमने ना बनी ना बाल ना बच्चा नीन पड़े अच्छा तो उनका केहू नहीं के तो हमने के नु कध के देवे के बरुए ना खियावले ना पियावले तो लोगो कहे कि देखो ओकरा केहू नहीं के पूछत नहीं किसन खियावत नहीं किसन रखता टुए आए कोनो भूखे हुआ के रहतनिया रोवा दिन भर छिचिया तनी खटतनी करतनिया उहा के कौन चीज करे के बाद धरे के बाद आराम से बैठतनी खाते कैसे कवर गइल हो एगो टूट गइल टुए जी समाजे ना ले गइल रो के कहे वाला रहने कि किन एकरा के चिपकावे के नु पड़ी ना त खराब नु हो जाई यही से कहीं ना कि तनी आराम से धरा लोग लेकिन ना तोहरो बुद्धि काम ना करेला निमन से बैठ के कोनो काम ना करबी ना कि घर में बानी त सहेजा नहीं बढ़िया से अच्छा चाहे 2-4 दिन उचकन दे के बनाओ तनी है जाई बजरिया त किन के एगो ले ले अब के लिए हम त काठवा ले लेके आए कठवे में ठीक होला काहे कि ओमे काटी मारा जाला नु खड़ी हो जाला त कोनो टेंशन ना हां ई चिपकावल त घेग बैठ गइल बाबे हो घेग के बैठला के हमारा बड़ी तंग हो गइल गरम पानी करतनी हम गरम पानी पी ली ठीक ना तो सलिए धोले है अब बुढ़ाऊ त ना खयन लिट्टी पिठी उनका खातिर ना होई त ठीक बना दी दूधे रोटी ना हुआ के खाई हां तुमका के रोटी बना कौन हुआ के नफरत के नून से के बुझाला के नून वाला चीजें ना हुआ के खाई का करबू दोनों जना के तो देवही के पर एक जना बना त भात है हमन एक जना के त रोटीए चाहिए सब कोई के त अलग अलग डिमांड बाटे अब दोनों जनी तबाहे बैठ रहत रे लोग में का कहला से पर भात दिनमा के बाचल बटुए खा दियो भूज के दे दे भूज द सब कोई खा जाए काहे कि माला के लइका सब ढेर ना बचल हां बस मैं एक आदमी खाए बार बाचल कटोरी में त कनी है कमे बनावल कर कमे हां भूजी कोहनी के भतीज पतु ही आवत या हमारा लागल खाली फोने से बतियाती मम्मी जी की मम्मी जी के भात तो ही है तू कहती के काजन कोनो भतीजा के पोसत रही पहले हमरा बियाह ले पहले छुट्टी को हां ओकर रखत रही सनुआ के रखत रही का ओकर मौगी होतिया हां वो काहे कहती है 6 महीना साल भर रही 6 महीना साल भर ही 6 महीना 6 महीना साल भर खातिर रहे खातिर बोलाओ तड़ी त मतलब दीदी जी मतलब मम्मी जी कहल का चाहतड़ी या कोइल का चाहतड़ी आ हो कनी मान ला पोसल रही हो ना फुसिला पगिला के कोन ये बुचे के पापा खसी के शिकार ले आव मम्मी जी के पसंद ह त कहत ली कि बढ़ाइए के ले हमर भतीजी आवती या भतीजी अच्छा ही ओइला से दिक्कत नहीं के 2 दिन 4 दिन मिले के मन करे तो वाला बता 6 महीना साल भर जान के का कर देगा 6 महीना साल भर के मतलब समझत नहीं और बुद्धि काम नहीं के कर तू बसावे खातिर न बोलाव थाना संपत्ति पे कोनो खिया नहीं खेनु कर भतीजी ई सब का कहलु लोग नहीं हो हां पता नहीं युग जमाना खराब बटे मम्मी जी एक बार क्लियर हो जाए ठीक नु धन
के केहू अथी हो तोके जाए में बतिया ली कि दीदी जी का सुन तनी के आवताटे हमरा घर ए में। त इहे बतिया त नइखे न हमरो अभी बुद्धि काम करत रही सही मन सोचले एक दिन फोन से बतियावत रही त कहत रही कि अभी लिखब ना ते जइया वइबे तहिया कुछ होई त कहीं ओकरे से ना न बतियावत रही। अजी त ई चाल नहीं न चल के हर चिकन चिकन बतिया के हरिया भैया के बेटौआ के लपछवा के और भतीजवा के भतीज पतोहिया के ई लगन ना लागी जे जब उनका पोसाही कर रहे मान त मने के लालच न करत नी दूधू को पतो भी रही नहीं दूधू को बेटा कमा के देता सब पतो का के देता ऐसा हम करत मन नहीं के करता मलकाइन आदमी बना के रखले बन आ दोनों बूढ़ा बूढ़ी के करते बानी सन ओकरा बाद जब भतीजा भतीजा के रहे त नतिया वही बेरा काहे ना रहल वही बेरा रहे के चाहिए हाँ। पोस पाल के जमा कर छोड़ के देले ना रही रहती है ओकरा ना। कहे कि हम ना रह अपना माई बाबू बिरी ए जा हतनी से बीमारी पड़ गई तो पटक से के 4000 के गाड़ी 5000 के गाड़ी आदमी क के लेके जाता न बकस अजी दीदी जी काहे ना मना कर देनी कनिए काहे ना कि हमनी के बनी जाना कोने जे काम बटुए दोसर के अइला के कने सोचे जाना के तो नहीं रोज के। मम्मी जी को हम त बात दूसर है हमनी के कहे के त पिनिक न जइहन सुना ए तरह बिरझल हई सुना सन बात ज्यादा कुछ नहीं के करे के इतना होशियारी से रहे के बरुए जब हई बात बरुए तो हमरो दिमाग काम करे लागल अब नतिया के आँखी पर जमीन नाचता ओबरा भागल अब जमीन नाचता तो ई बाजा ना बाजी रोडवा दिमाग- पास हो गइल बाटे न उहे सब कोई के आँखी में धोसल बाकी आ हिता द 4 बीघा एकदम हाईवे पर पड़ गइल कहत रहे कि दुकान खोले के फुआ हमरा के दिए दुकान खोले के तो हो सकता वही लालच कैले हुई तो सुन हमरा से हम जा तनी पूछा तनी अगर ऐसा हो तन तिनकर ऐसा अथी कर बस खाली तनी मुंह पता ही लगल रही से कोई कानो कानो पता ना लगे के इनकर के सफा खलास कर अच्छी बुझ गई बड़ी चल भी जी के जाके पूछनी न कि उनकर मन में का चलत हटे ठीक नु पूछा तनी हाँ। पूछ ले तनी बस तनी तनी पूछ ढोका ले। लगा रही सब पीछा ही अगर जहाँ ही मुंह खोलली कि देवे के बाटे ओकरा बाद लड़ाई मत कर अरे बबुआ गोल लेके नु ना भी गोल नहीं लेकिन गोइल। हम कहनी कि आज गाड़ी बिगड़ल बाटे आज जाहू के होई त काल जाई काल जाई। रहल बात ठीक है। खसी के शिकार के बताया आजो बन जी कालो बन जाई खसी के शिकार बना तनु बना के खिया दिए या चाहे नहीं हो से कोनो अब हमरा हे पर भेजा में एकदम घुस गेल बा चल ढोका लगा रही सब चुपचाप आ जस्ट पूछ आई जहाँ हो ना कहली तब दिन कर नटी जा दिए काम अच्छा चुपचाप रह बोल सीता कोई ना नहीं बहू। सीधा बनला मतलब ये लोग कहला के सीधा पहले बन जा। कुत्ता दीदी चाटे आदमी फंस ना जाई जी फंस जाई तहने पुलिस गुना आ- कर कैसे फंस केस जाई बंद असली तो संभर जाई पुलिस के में सही। मरता ना लगी कितना हाँ? नहीं एक कट्ठा बेचाई दो कट्ठा बेचाई उससे ज्यादा का बेचाई अच्छा ठीक बटुए मम्मी जी नेटी चपाल जन जरूरी बटुए और कुछ अपन दिमाग में ला लिया हाँ, और तो कुछ मिलावा सोचिए। मिलावा। नहीं दूध सही दूध बात। में धक्का जहर डाल दे हाँ, देखी सापो मर जाए लाठी ना हाँ, टूटे, वैसे अरे तो कोनो का कांड कोई कर जा। जाए। अरे बहुत सारा कुड़िया को ऐसा कुछ दी धीरे धीरे के बीमार पड़ जाए बीमार पड़ने के बाद धक्का आजकल तो ऐसे सब सुई लागत ऐसे ने सब दवाई घोर घोर दिया ताकि रोज रोज धीरे धीरे भीतर गाँव भीतर जाओ खत्म जाने की कर दे। बीमार ले बीमार और चल हम बात चलो बस दवाई दवाई का चलत न ठेहुना के हाँ, ओही में दवाई मान के चेंज का करबो चुप ना ओही में न दवाई एगो ना होई तनका के दे देवे के ठेहुन के दर्द में डॉक्टर पूछे के कहा कि बीमारी भई रहला अब डॉक्टर कौन दवाई सेट ना करे तो लोग का करे हाँ, हाँ, हैं? तब कोई के थियो ना लगी हाँ। अब दवाई के खिया के बदला आवत है एजा से ना मांगे दूसरा जगह से मंगाई जाके बतियाई ना अरे उसका पूछ मकान तो में लेवे ना दे चलता पूछ है। तो लेवे दे हमर दिमाग अब काम अजी नहीं मम्मी करत। जी हां और भौजैया बंगाल में रहली ना बंगाल है सोचे दवाई मंगा दी अच्छा ठीक है भैया अहीं के बनी मामा जी ठीक है ठीक है बा चलो मुर्गा होता तो पेजे जे काटिन अच्छा जाए खांसी को एथी कहत रहनी खसी होता खसी होता हां मसाला पीस के चटकारे बनावे के हम सुनी ना। टेंशन हो लो कने टेंशन के कोनो बात नहीं के काहे ना टेंशन रही हो तू तो 5 बरिस से धोवत हम 10 बरिस से धोवत आनी तो ये आदमी धाना छोड़ी के टेंशन में मार मरल जाता नहीं है मरिए तो ऊ मरिए हाँ फन के जाइए तो ऊ जाइए आए हमने के काका जाई जी धन संपत्ति हमनी के नामे होई टेंशन मत ली रहुआ ऐसा आदमी थोड़ी ना छोड़ सोई को हत्ता लो देखो मुझे पिया का नहीं के बतिया लियो तनी पिया जी ठीक नो कोने को खा अच्छा के तनी सुनी का बतियावत लो ठीक ना गाना के तो सुनता हम आवत तनी थोड़ी देर में हमरा खाए के बनाए के पूछे तक कहनी कि देवलिया करी अरी लगा दसन एगो बात ने कसन सुनत हम दीदी जी क्या करता नहीं तो होने होने खोज के आवत नहीं कबे से देखो तनी फूलवा सब वही दिन कहनी बबुआ के कि तनी देवलिया करी अरी लगा दियसन तो तनी शोभ का लगा दसन देवलिया के और ये सुना नहीं हो कि कदू ने तर पत पतो ही आवत री हां अजी ते आवत री तो कदू कहत नहीं कि 6 महीना साल भर रहे तो 6 महीना साल भर का करियन जी जन किया तो उसे का मतलब बा आई तो रही ना ठीक बार देखिए रहला खातिर बात नहीं माने हम कहीं करा तबियत खराब बा का कि माने कहता नहीं कि जे माने वहीं तो 6 महीना साल भर करी तो करे खातिर पतो ही बढ़ले बड़ी सन तो हम यही से पूछ देनी और तबियत ठीक बनू
ठीक बा दवाई लिया के बबुआ देला सा। देखो हमारा कहे के मतलब कि हम इतना छोट बच्चा से ओकरा के पोसले बानी पलले बानी हाँ जी। त ई सोचला कोनो ठीक बा जिंदगी के कोनो ठीक बा ना जी अब मान ली कि भेंट मुलाकात होता मान ली ठीक रहेला। आइए जाई या कुछ दिन रही तनी करी धरी ओकरो मन बा यही से कहनी कि ना तो बाजू आ कहत रहनी मम्मी जी के बड़का बबुआ कहत रहलन कि थी ना होई त बड़की माई के तबीयत खराब होत रहत हवे आ तेहू माई कब ले जियबे ना जियबे तोरो तबीयत जानते बानी कि जे किरनी हमार बार बार दर्द देत रहत हवे किरनी में पथरी हो गइल बरुए हमारो जिंदगी कोनो ठीक बावे रउआ से छोटे हई लेकिन पहले ही मर जाम जानी हमार ज्यादा दिन के औरतवा नहीं के कहत कि बड़की माई से कहो ना कि अथी ना होई त जमीनिया हमरा के लिख देओ कब कहाँ रही ना रही त ना होई त लिख दे दोनों बबुआ सन के हमरा जिंदगी में करत धरत बरले बासन हम नाम लिख दम तो हमेशा करिए सन कनियो के रही कि माई हमार नहीं कैसे तो नाहियो करिए सब तो हम बानी रवा के देखे खतरा लेकिन हम कब ले जी हम ना जी हम यही के चलते कनियो के लिख रहे तो रही तारी बतिया हम तू कहत हम मिलावत तार बात मतलब अभी हमारा मौत आइल बा अभी हम मुआ तनी रउआ मुँह के नहीं की कह तो हम कनिए कि हमार कोनो गारंटी नहीं के कब हम मर जाइब जाना नी तो मान ली हम ना रह हम लइका फैका कैसे करिए सन ना करिए जानते मानी कि लइका फैका तनी मनी लालच रहेला मन में कोनो चीज के त लिख दी करत कि राज ना त काल त रवे ना लिखे के बाबा देखो ये सब ना लाई फुसी मत लगाव ये सब लाई फुसी मत लगाव जाकि जमीन लिख दी जमीन जायदाद अभी कहे के लिखी हम अभी ना लिखब त मान ली कि लइका जब रवा के करते बासन त लिख देन त कुछ हो जाई आ बबुए कहत रहला सटे आइए गल बबुए बाजारी से कहत रहला कि माई कह दे बड़की माई के लिख देओ आखिर हमनिए के सब दिना करे के बरुए मुए के रही त एगो ई बात रहला मुए के हैया ना के लिख दी आ मान ला कि बाद में रोड पर चल जाई ना आज ना त काल मरई के बा सब कोई के काहे कि नु रोडवा पर के जमीनिया बन त बबुआ दुकान खोली त कहत रहा कि जे बड़की माई के कह कि जे थी रोडवा दे दे वो रोडा पर के जमीनिया में कहे कि दुकान अभी से ना खुली अभी बानी सन तब माई बाप के का होला कि बाल बच्चा के सामने ओकरा के आंखी के सोझा सब चीज कह के दे दी त उहे कहला सके लिखवा दे दोनों गोरा के मिला के जे दुकान खोल देता नी आ दोनों अपन अपन चलाइया से नहीं बाहर भीतर ना जाई कर बबुआ ए जन रहबे अच्छा ई बताओ मान ला के हमहू तहरा के करत नहीं तो कुछ लोभे लालच में ना आए सब कोई के इहे ना बरुए मान ली कि आज ना त काल करते जन अभी करवा दिए त ठीक है तो देखो हमरा कहे के मतलब दुकान दौरी खोले के बा तो उ ठीक बा हम मान ला थोड़ा बहुत दे के दुकान दौरी खोलवा देब अब पूरा जर जमीन लिखवावे के अभी से कहत रू तो ई मतलब उचित बा ये दीदी जी कहे के मतलब हमरा उ नहीं के देखी कब का होई ना होई दुकान दौरी खुल जाई आ मान ली कि जे सरकारे हटे टैक्स भरे के बा हई करे के बा हौ करे के बा 10 गो तीतीमा लगा रहत त लइका बाद में फंस न जाइया सन त यही से माई बाप ये ना चला कि बाल बच्चा अच्छा से रहसन दुकान खुलाओ अभी से ना करिए से देखो को लइका सेहान हो जाइए सन त बियाह शादी में लाग जाइए सन त फिर दुकान जमी ई बताओ 20-25 बरिस से करत हमनी के दूसर के हुआ के लिखवा कर जाओ तो करे जाना फाटी दुश्मन सही रहता मसन जानते कुल ऐसन बड़ा सही सही कोई ऐसन कुल बात नहीं खे जे हमार बा भाई उ करता भाई भतीजो बा भतीज पतो हो बा आ लेबे द ओकनी के आज भतीजा भतीजी से का कर मान ली उतर वाला इहर के लोग हवे तो हमने मान ली कि जे ई रौ लइका बरले बाड़ा सन हम कहियो कहले बनी कि हमार लइका हम सन बस इतने बस जानी ना कि हम पैदा कइले बनी ओकरा अलावा हम कनी के ना जानी ना कुछ कि हमार लइका से दोनों तीनों लइका के रहुए के दे देनी बेटियों के दे देनी दोनों लइका सन के दे देनी रहुए के अब बताई तो अब रहुए ना हक बरुए अपना लइका सन के कैसे राखो दीदी जी हमरा कहे के मतलब भतीजी कैसे कुल काहे के कुल झूठो के अथु करत तू हां आवत रे 8 दिन रही हम रही गइली काहे के 8 दिन रहे आवत त सन कुछ दिन रही हसन अच्छा ठीक बाटे जानलू हम बुझ गइली बात बुझ अभी सब बात हां ठीक है शिकार लेल बनी हो बड़की में ठीक है बड़की में के खिया दसन बना के काहे कि हम माला के खिया दी है हम तनी घूम के खेतवा हां बड़की माई के ज्यादा दिन कनिया देखो कहतन हाबड़ा मत हम जमीन आई सब लिखम ना हम जानलू हाबड़ा मत तू ना लिखम त जाय दी रवा का शिकार खिया दतन काहे कि असौ र ज्यादा दिन के और दवाई हमरा नहीं खेला त हमरे संगे संगे रहो जता जाई ए कनिया रे अरे बाबू अरे नती का से कहां पोस अरे सुनो तो सरे अरे कहां पर छे कोनी कहां पर छ ए भौजी धीरे से जगह बड़ा अरे बाबू एक काम तमाम करे के बस सुतर भी बड़ा की कहां भी है ए उनी भाई कहानी नहीं देख अरे तकिया में कपड़ा लपेट कपड़ा से मुआ के अरे छू मत रे तो रोबी लो का मन करम कांडा करब जा अरे नहीं ना दुगो गुंडा बोला दी अरे पगल दी केहू ना करी जाके कह दिया सुन नती हाथ मत लगइया स तहनी हां अरे सुतर भी रे
छट अरे कोई तो नती पकड़ा भाई अरे कोई तो हाथ मत जी लगे मम्मी जी तो कुल करम अपने करब जी हमनी के धन हबे के रोवा खाली अकेले भोगा हट हेने बता ना हमनी ओकर पापा में भागी लेबे के अरे धीरे धीरे बोल भाई ए बाबू अरे हमर यार हाथ चल अरे मार दे के हमरा ठबा से बाबू कहत नहीं कि हम दाबम त हमार ज्यादा दिन के जिंदगी नहीं खे असही हमार किरानी में रोग भइल बरुए आज ना त कल मरही के बा धराइम त जेल हम न जाइम तहनी के त धन हो जाइम बस कोनो कुछ बोलिया सम खाली देखत रहिए सा हाथ मत लाश में हाथ मत ठेकइया सम बस बाप रे बाप जमीन वो भर चीज पत्तो के छुए मत अरे आयो भैया हम दे अरे बाप रे बाप मम्मी जी रोई जाए रोई नहीं जी रोई के पर नु हार्ट अटैक आ गया क्यों हटाई दीदी जी हम कैसे अरे नतिया ते भाग जल ना ते पकड़ा जावे तोरा दिमाग ना होवे रे एकरा कह दे से काम बताइयो ए बाबू तेहू मत को हम के डॉक्टर के ना लेके बनी ए बाबू है ना पता ना चले के चाहिए दौड़ के आई जब दूसरा कोई रोवा से कोई तो तब दौड़ के आई को हम ठीक ना कह दिया सन कि हार्ट अटैक आइलो घर में कोई रहला सन चले लेके भागत से पहले मर गइल ठीक बा जो हमने के छुए के नहीं यार रोवा जाई हां तो पानी छुइया से मत लास के ठीक बा बस तन से रोल सन लेके नाम पर फिर आए दीदी जी आवानी के छोड़ के अकावा गइल लेकिन अरे बस तनी रोवा सन लुका बता रोत रहा सा हम आवत देख के जी ओ मम्मी मम्मी जी कर प्रणाम मम्मा के सिंह हमने क्या पंटिंग में हमने को पारिवारिक वीडियो अच्छा लगी दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ विदाई अगले वीडियो में फिर मिलेंगे।